जाला ए पिया अरे कहले जाला ए पिया अरे कहले जाला ए पिया साया बहिल बाहरी बाबू मरिया कहले जाला ए पिया साया बहिल बाहरी बाबू मरिया कहले जाला ए पिया अब ही बारी बाबू मरिया कहले जाला ए पिया कहले जाला ए पिया दू जानी हई जा दू जानी जाला ए पिया जाला हो पिया कहले जाला हो पिया कहले जाला हो पिया ओ कहले जाला ए पिया ओ कहले जाला हो पिया साया बही बारी बाबू मरिया कहले बारी बाबू मरिया कहले जाला हो पिया अब ही बारी बाबू मरिया कहले जाला हो पिया। और स्वर्गीय माता जी के नतनी ये बहिनी की तरफ से पुरस्कार माई की आत्मा के शांति खातिर देले बनी 50 रुपया। आओ देखो माई को बहु रनिया भुलवावत हई अरे हमनी दू जानी हई जा काचे काचे बांसवा के डलिया बनवला कहले जाला ए पिया काचे काचे बांसवा के डलिया बनवला कहले जाला हो पिया। और 200 रुपया पुरस्कार स्वर्गीय माता जी के बहू अपने सास की आत्मा के शांति खातिर छोट बानी ना छोट बहू अपने सास की आत्मा के शांति खातिर दिले बानी आत्मा कहीं रहे जगह मिले स्थान मिले मालिक से प्रार्थना बा। और 50 रुपया पुरस्कार है बहनी की तरफ से रहलो सब लोग आत्मा के शांति खातिर दान पुण्य करता देखो लेकिन सब आवता हमारे बीटीसी के प्रधान जी ना हो तो पैसा नहीं खेले ले बना काऊ ईमान हमार बड़ा नाराज हो काहे ये गांव के प्रधान जी को पता नहीं के कहाँ बाणो अरे आई तनी अपन सकल तो दिखा दी काचे काचे बांसवा के डलिया बनवला कहले जाला ए पिया काचे काचे बांसवा के डलिया बनवला कहले जाला हो पिया काचे काचे बांसवा के डलिया बनवला कहले जाला हो पिया हे कहले जाला ए पिया जाला हो पिया मुँह पे डाल के चदरिया मुँह पे डाल के चदरिया कहले जाला हे पिया मुँह पे डाल के चदरिया कहले जाला हो पिया मुँह पे डाल के चदरिया कहले जाला हो पिया। स्वर्गीय माता जी के छोट बेटवा बहू अली है खाली नहीं कमाई सास रही है का बहू अली है अपने सास के आत्मा के शांति खातिर बोलौली है अब अही दू गो बहु हईन माई जाने हो। आ एगो बेटवा भी ना आइल हो हमके कुल खियाल हो अरे आज के दिन सबके आवे के चाहिए लास्ट विदाई है माई के शारी गो कहार मिली डलिया उठई है काले जाला है पिया चारी गो कहार मिली डलिया उठई है काले जाला हो पिया। और आत्मा के शांति खातिर ये बहन की तरफ से 50 रुपया आत्मा कई रहे जगह मिले सुकून मिले यह मालिक से प्रार्थना हो लास्ट विदाई हो शारी को कहार मिली डोलिया उठई है कहले जाला है चारी गो कहार मिली डोलिया उठई है कहले जाला हो पिया।
बतावल दुनिया में सबसे बड़ा माई रे दुलरुआ। पहले बतौली है कि माई तो मैये होली केहू के माई होकर जकर पहले माई बानी जकर पहले माई नहीं खे बानी ऊ दर्द बुझी। ओहो माई रे तू दारुआ, माई रे तू दारुआ, माई रे तू दारुआ, माई रे तू दारुआ। दुनिया में सबसे बड़ी माई हो तू दारुआ, दुनिया में सबसे बड़ी माई हो तू दारुआ, दुनिया में सबसे बड़ी माई हो तू दारुआ। धन हो माई। का बात बा स्वर्गीय माता जी के 3 को पतो ही, एक जाने ही है, 2 जाने कहाँ है। हो नवही महीना माई गर्भावा में ढोवाली हो, नवही महीना माई गर्भावा में ढोवाली हो, नवही महीना गर्भावा गर्भावा में ढोवली माई, गर्भावा में ढोवली हो। गर्भावा में ढोवली है माई, गर्भावा में ढोवली हो। ये धनौषु कुमार जी की तरफ से 50 रुपया और ये भानु प्रताप भैया की तरफ से 100 रुपया माई की आत्मा के शांति खातिर सब लोग दान पुण्य करता और माई की आत्मा कहीं रहे जगह मिले, स्थान ले, सुकून मिले। गर्भावा में ढोवली